पगले ओकरा का हमारा लागत है कि फ्रूटी पिया पड़ी। मैं त से कहनी खाली की उहे करे खातिर जा की रौरे गिरिए रौरे गिरिए कर जाई सुताले आमा हमरो के ना कहि सुताले आमा बेटा राउर पी के रोज करे डरामा पी के रोज और बहू का सुधरे वाला नहीं खे। आज तर्रा आमा का दामा उखाड़ दे। मैंने तू ना मनबो ना मानो तू काहे से करो तरा ऐसे करता दी देखा हम चलो सहत तो नहीं सहत हई तार नाव की आमा हई ना तो हरे नु आमा है अब तू जान कौन तारा आमा है हमार तो सास नु है ये हई सा अभी जाने तार बाबूजी को बियाह से ले बड़ो बाबूजी सोड़ा मेरा देखो हां हमारा बाबूजी को कहे जाता रू तू काहे अम्मा के बोलत रह तहरे ना माई है माई तहरे ना माई है ए आमा चलो हमारा बाबूजी के लगे चलो ना हमारे जे नहीं सुनी ढेर दिन सहली अपना हिस्सा अवतार पिके रोजे अम्मा जिसे कहो सुधर जा ना ना मानो कहे ना मनबा ढेर दिन सहली अपना हिस्सा अवतार पिके रोजे अम्मा जिसे कहो ना अब चुप रहो ए राजा रहन रही एंगा एंगा मत करो एंगा ना आजा आजा है तो ना प्यार से गोड़ धरबू तो हम पियल छोड़ दे रहन रही इह जद तो अब कल से हम दूध पियल चालू करब दारू बंद सुधा वाला बाम डाल के कीड़ा सन दहिया मार जाई पियल ना छोड़बो तो कुछो कर जाई पियल ना छोड़बो तो कुछो कर जाई दरबार तू तोहना लागे काशी उमरिया में ए अम्मा इनकर एगौरी रहन बेकार बा जाना तनिका आधिया धीरतिया में भट्ठी पर से आवेले पीट के वाड़ी हमरा के जगावेले दरवाजा खोल ना खोलबू तो
पिछवाड़ी से ठोक जाए मनवा की ना खोलबो कि ना खोलबो ना दे का खोलबो ए अब मारी ए। चल ना मारी दे करे कहे ना बड़ी मार खाता रहा तो माई बाड़ू की कसाई बाड़ू भाई बेटी तू ना मार करी सा कहे ना मारी माई ई के कबो कबो आगे से मारता रही हां तू पीछे से मार हमनी के तू पटक पीछे से। हां मारे के मैं हमनी के गहना बेच दिहला दारू पिए के चक्कर में अब का हमरो को बेचबा बोलो 3 थान गहना रे 3 थान में बेचनी हां चौथा थान तू बेचे कहाँ देता रू बेच देती हो मारे खाती दौरस लेके देखा तनी ना ए अम्मा देखा तरो ना मारे खाती दौरस लेके बसवा के आमा मारे खाती दौरस लेके बसवा के आमा बेटा राउर मिलल बड़े एकदम निकामा जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी भैया मैं सबको बोल दूंगी जब रात माँ कोई न जगे अयो सैया मैं खिड़की खोल दूंगी एकरे गौरी आदत खराब है अम्मा वो का घर से निकल जाला और की होते सबेर में आवेला से जिया पर होते अबेर में घर से निकल जाला होते सबेर में आवेला से जिया पर होते अबेर में लेकिन जानते नहीं है ये जब पी लेलन लो दिन करेगा ही चीज हमके अच्छा लागेला जब ताकेलन त हाय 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 हाय